सक्षुर मुखगति स्तंभनं गुरु गुरु ऐं लं सं टग टग कुंभट नमो नमः जातवेद सहस्रनाम सोमराधियतो निदहादिवेदः शनप्रदुर्गान् विसाण विसुन्दुरदा दग्निः तामक्तिमन्नाथपदाजुलन्दिं वैरोजनिं गर्भोलजुट्टां दुःखां देवीं शरणमहं प्रपत्ते सुदरसे नमः अग्ने त्वं वारयानभ्योऽस्मान् स्वस्ति परदुर्गान् विस्सा भोच्चप्रत्ये बगलानपुरविदनसंयोः विस्सानिनो दुर्गः जातविसुन्दुं ननावा दुरिताद्वृषि अग्ने त्रिवण्णसागणानास्माहं भोच्चपदादृणां प्रतनाजितु समानं क्रमं संसारे क्षणप्रदुर्गानुसाचमदुर्गाग्नप्रत्योषमण्टोत्तरसनाच्चोदर्मच्चि स्वाञ्जाग्ने धर्मं विप्रयस्वान् अस्मभ्यञ्जसो भगमायदस्व कोविच्छोट्टमै सोणशक्त्यन्द्रवेन्द्रविषोणधर्मणास्य वैष्णवीं लोकमानयन्दां काद्यायनाय पत्नेः कन्याकुमारिदिभिः तन्नो दुर्गा प्रचोदयात् ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं शं नमो वाराहि वाराहि वार्दालि वार्दालि वाराहि वाराहि वन्दे अन्दिनमः रुन्दे रुन्दिनमः स्तम्भे स्तम्भिनि नमः मोगे मोहि नमः बीजा भोजि नमः